नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज 15 ऑगस्ट 2024. भारत देश स्वतंत्र जाऊन 77 वर्षा पूर्ण झाली. आज 78व स्वातंत्र्योत्सवानिमित्तान सगळे वीक्षकांक कारवार प्लस कोकणी चॅनलातर्फे शुभेच्छा. आज पळया आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्हा प्रशासनावतीन 78व स्वातंत्र्योत्सव साजरो. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा प्रशासनातर्फे आज 78वा स्वातंत्र्योत्सव कार्यक्रम कारवारच्या काजूबाग पोलीस परेड मैदानाचेर जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद हेमी ध्वजारोहण करून साजरो केलो. या वेळार पोलीस खाते, रान खाते, गृहरक्षक दळ, एनसीसी, स्काउट गाईड्स, शाळा विद्यार्थी अशा विविध पंगडामार्फत 16 पंगडाले आकर्षक असे पथसंचलनाचे मंत्री वैद हेमी परीक्षण केले. या वेळार एमएलसी गणपती उळवेकर, जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया, सीईओ ईश्वर कांदू, एसपी एम नागराज हेमी हजर आशिले. ನಗರ ಪೊಲೀಸ್ ಕಾರ್ಯಾಗಾರದ ನಾಲ್ಕು ತಂಡಗಳ ಪರಿವೀಕ್ಷಣೆ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ಪಡೆಯ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ನಡೆಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. ಮುಂದುವರಿಕೆಯನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸುತ್ತಾ 8ನೇ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. ಭಾಗವಹಿಸುವಂತಹ 16 ತಂಡಗಳ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಪರಿಶ್ರಮದಿಂದ ಮತ್ಸ್ಯೋದ್ಯಮದಲ್ಲಿ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಗಳಿಸಿದ ಹಣವನ್ನು ಸಮಾಜ ಸೇವೆಗೆ ಬಳಸಿದಂತಹ ಧೀಮಂತರು. ರಾಜಕೀಯ ಜೀವನ ಮಾನ್ಯರ ಆಗಮನದಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಅವರನ್ನ ತಮ್ಮ ಅಧಿಕಾರದ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಕುಗ್ರಾಮಗಳಿಗೆ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಅವುಗಳ ಸುಧಾರಣೆ ಮುಂತಾಳತ್ವದಲ್ಲಿ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದೆ. ನಾಗರಿಕ ಪೊಲೀಸರು ಕಾರ್ಯಾಲಯ ಶ್ರೀ ನೇಹಾಕಾಂತ್ ಸಿಎಸ್ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ವಂದನೆಗಳನ್ನು ನೇವಲ್ ಎನ್ಸಿಸಿ ಬಾಪೂಜಿ ಕಾಲೇಜ್ ಸದಾಶಿವ ಕಾರವಾರ ತಂಡವು ಆಗಮಿಸಿದ್ದು ಇದರ ನೇತೃತ್ವವನ್ನು ಕುಮಾರಿ ಮುಂದಾಳತ್ವದ ಬಾಲಮಂದಿರ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಗೈಡ್ ತಂಡ ಈ ಪಡೆಯ ಸದಸ್ಯರು ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಮುಂದಾಗಿದ್ದಾರೆ. ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ನಾಯಕ್ ನೇತೃತ್ವದ ಬಾಲಮಂದಿರ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಸ್ಕೌಟ್ ತಂಡವು ಈಗ ಆಗಮಿಸಿದ್ದು ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದೆ. ಈ ತಂಡದ ನಿರ್ಗಮನದ ನಂತರ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ತಂಡ ಕುಮಾರಿ ಸೂರ್ಯ ಗೋಗಿ ನೇತೃತ್ವದ 29ನೇ ಕರ್ನಾಟಕ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸ್ಟೇಟ್ ನಂತರದಲ್ಲಿ ಪಾಂಡೇಶ್ವರ ನೇತೃತ್ವದ 29ನೇ ಕರ್ನಾಟಕ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೋತ್ಸಾಹದಾಯಕವಾಗಿ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಜಿಲ್ಲಾ ಹಂತದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನಾಚರಣೆ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ವಿತರಿಸಲು ಜನರ ಸೇವೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿದ್ದಾರೆ. ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತ ಕೈಗೊಂಡ ಕಾರ್ಯವು ಅಭಿನಂದನೆಗಳಿರೋದ್ರಿಂದ ಇವರ ಉಳಿದ ಸೇವೆಯ ಬಗ್ಗೆ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತವು ಹಾರ್ದಿಕವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಾ ಇಂದು ಪ್ರಶಸ್ತಿ ಪತ್ರ ನೀಡುತ್ತಿದೆ. आज जिल्ह्यात विविध जाग्यार शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालया, आस्थापना, संघसंस्था अशा जाग्यार 78वा स्वातंत्र्योत्सव साजरो केल्ली बातमी मेळ्ळा. कारवारच्या माजाळी युवा वर्गान स्वातंत्र्योत्सवा निमित्तान एक बाईक रॅली काढून सार्वजनिकां भितर जागृती केली अशें कळ्ळां. Madam!
कारवार काळी पुलाच्या दुर्घटनेत बुडिली लॉरी वयर काढच्या प्रयत्नात ईश्वर मळपे पंगड. कारवार तालुक्याच्या सदाशिवगड संपर्क जुने 41 वर्षाचे काळी पुलाचेर दुर्घटना वेळार जी लॉरी पूल कोसळून उदकांत बुडिली ती लॉरी काडचो प्रयत्न कालच्यान जोरदार सुरू आशिल्लो, पण कालच्या प्रयत्नाक यश येयले नाशिल्ले. जाल्यार आज खास पाणबुड्यालो पंगड ईश्वर मळपे पंगड ती उदकांत बुडिल्ली लॉरी काडच्या प्रयत्नात आसात अशी बातमी मेळ्ळा. बुडिल्ल्या लॉरीक रोप बांधून जाला, जाल्यार उदकाच्या प्रवाहान लॉरी ओडची खूप मेहनतीचे काम असून ईश्वर मळपे आणि पंगड स्थानिक मच्छीमारी बांधवाल्या सहाय्यान लॉरी वयर काडच्या प्रयत्नात आसात. घटनास्थळार मंत्री मंकाळू वैद्य हेमी भेट दिवन परीक्षण केले. बरोबर डीसी के लक्ष्मीप्रिया, SP नारायण हेमी ईश्वर मळपे पंगडाखिंच्यान माहिती जाणून घेतली अशें कळ्ळां. ಗಾಳಿಯನ್ನು ಬೆಳೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯ ಅಂತಿಮ ಹಂತಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಆಗಸ್ಟ್ 7ನೇ ತಾರೀಕು ಬೆಳಿಗ್ಗೆ 12:50 ವೇಳೆಗೆ ಗಾಳಿ ಸೇತುವೆ ಕುಸಿತ ಆಗಿದೆ. जोयडा तालुक्यात अतिवृष्टीन जाल्ल्या नुकसान भरपाई संदर्भात खास बैठक. जोयडा कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्यात या वर्षाक अतिवृष्टीन कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले असून तालुक्यात बऱ्याचशा भागात पावसान रस्त्याची दुर्दशा झाला अशी माहिती समोर येयला. जोयडात आमदार आरवी देशपांडे आणि अधिकारी हेमगेले जाल्ल्या बैठकीत ही माहिती मेळ्ळी. पावसान जोयडा तालुक्यात 37 घराचे, 19 पुलाचे, 56 शाळेच्या खोलीचे, 24 अंगणवाडीचे नुकसान झाले असून हेस्कॉमाचे 503 खांबे मोडलात, तितूंतले 29 खांबे उबे करचे बाकी आसात अशी माहिती हेस्कॉम अधिकाऱ्यांनी दिली. पावसान तालुक्यातले 2.4 हेक्टर सुपारी बागायती उद्ध्वस्त जालात. 2.10 हेक्टर सुपारी बागायत कोळी रोगान बाद जावन तेजे खातीर 130 शेतकऱ्यांक नुकसान भरपाईसाठी सरकाराकडे अर्ज केलात. या रोगाचो अजूनही तपास लागला ना म्हूण देशपांडे हेमी DC मार्फत सरकाराक पत्र बरोवची सूचना दिला. या वेळार लोकप्रतिनिधीक देशपांडे हेमी ताकीद दिली की तुम्ही कारात फिरले म्हूण मतदारांनी मनां जिखूं शकनात. तेमकां अडीअडचणी येईल तेन्ना स्वता तुम्ही येवन प्रतिसाद दिल्यारच लोक तुमकां समर्थन करतले. मानवीयतेच्या दृष्टीन तुम्ही मतदाराक मदत करू जा असो तेमी कानमंत्र दिलो. या वेळार जोयडा तहसीलदार मंजुनाथ मुन्नोळी, EO आनंद बडेकुंद्रे, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष विनया देसाई, सदानंद दबगर, रमेश नाईक, संजय हणबर, मंगेश कामत आणि विविध खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. तुम्ही घातलं मग टेस्ट मला पण कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.